ए मंत्री बाबा। ओए। त महूँ घर जाहूँ कहाथँव, त पैसा वैसा गा? अरे, तोर बर पैसा नी निकाले हों रे बाबू, ते अइसे कर ना, काली लेके जाबे। हाव। काली आबे अउ। काली आहूँ ना गा। अउ काली संझकेरहा आबे बाबू। बिहनेच ले? बिहने ले। हाव ले, मैं बिहनेच ले आहूँ। अउ काली ते लाबे टंगिया। कइसे करहूँ गा? ओ डारा खांधा मन म ओरमे हे नी, हाँ, हाँ। ओला काली फांक देबे। उही मन ला? हाव। हाव ले, ठीक हे, मैं जाहूँ। है ना? हाव। अउ जल्दी आबे। ले बिहनेच ले आहूँ। हाव। फेर मंत्री बाबा। ओए। एक ठन बात हे गा। हाँ। ते मोर भैया भा ला झन बताबे। ए करन, ते पैसा कहात रे बेटा, एक तो गरीब आदमी हस रे, ए पैसा ला हाल बर रखे रह, हिसाब नी होय। हाव, ले, ठीक, हाव। हाव। फेर मोर भैया ल झन बताबे मन। नी बतावँव बेटा, नी बतावँव रे, मैं यहाँ तक मैं राजा तक ला नी बतावँव। हाव। ठीक हे ना? हाव। फेर पढ़बे। पढ़हूँ गा, ले घर में जाके पढ़त काम करे के साथ साथ पढ़बे ना। हाव। हाव। ले मैं बिहने ले आहूँ। हाव। चल संगवारी, भैया घर के देखत होही कि यार करन कइसे नी आथे कहिके। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ मजा आथे, बड़ मजा आथे जी, बड़ मजा आथे, बड़ मजा आथे जी, बड़ मजा आथे, बड़ मजा आथे जी, बड़ मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार। ले, अब एकर 4:30 बजे आके रबे करन केहेंव, अतिक जान ले एकर अता पता नहीं हे। कहाँ करन हवस रे? भैया। अरे। हम तो अब्बड़ जान के आन, ते कहाँ गे रेहेस गा? नहीं पसवा गे रहेंव का? त हम तो बहुत जान के आन। अइसे? त ते तो वहाँ तरिया डहन ले आथा तरी। अरे का करबे भैया, ओ इहाँ के सरपंच किहिस ना, हाँ। जा ना रे करन, ये भैंसी ल धोक ला दे कहिके, त मैं अइसे? भैंसी ल धोक लाओं गा, 2 रुपया कलम बर हो जाही कहिके। हाँ भाई, इही सब चीज ला त हमला सोचना हे करन। वाकई में हम 1 रुपया पैसा, हमरो दाई ददा आज रहतिस दुनिया में करन, हाँ भैया। हमला आना दुआना दे लेतिस, जा रे लइका हो अइसे कहिके। हाँ भैया। हमला कोई पैसा के देवइया नहीं हे भाई। नहीं हे भैया। करन। हाँ भैया। चल बिहने कुन खाए नहीं रहेन, अउ घर में बासी पेज घलो नहीं रहिस। दीदी रांधे नहीं, चल। अउ दीदी घलो नहीं रहिस हे, तेकर ले अब्बड़ जोर से भूख लगत भाई, चल चल जाबो। धनी बिन जग लागे सुन्ना रे, नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। धनी बिन जग लागे सुन्ना रे, नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। करन। काय भैया? दीदी आ गे रे। कोन जन भैया, मैं चिल्लावत देखत। दीदी वो। ये दीदी। काय दीदी? भाई, काय? यहाँ दे। पाँव परत दीदी। पाँव परत। भाई। दीदी। काई? बिहने कुन स्कूल गेन त ते नहीं रहे दीदी घर में। हाँ भाई। अउ ए दे अभी आहन त अउ एकदम चिल्लात रहेन। कहाँ गे रेहेस वो? भाई, तुमन स्कूल चल देथो, ए परोसिन मन कथे, तोर भाई मन ह स्कूल चल देथे बहिनी। ते आ न हमर कर बइठे रबे, उदास उदास बइठे रथस। आ तोर माँ बाप रतिस बहिनी, तुँहर हियाव करतिस या, तुँहर तो हियाव करइया कोई नइ हे। अइसे कहिके हमन हमर बहिनी मन सन गोठियात रहिन भाई। हव दीदी, इही बात ल केहे दीदी। हव। आज तो ओकर मुहरन गढ़न ल नइ देखे रहेन दीदी। हव भाई। हम छोटे रहेन तेला आज बड़े करे। हाँ। अब इही गांव में बनी भूती करके, इकरे अंगना दुआरी ल बहार के, आज बनी भूती करके हमला छोटे ल बड़े करे दीदी। हाँ भाई। अउ आज ते हमला पढ़ात हस दीदी। हाँ। आज तिही हमर बर दाई अउ तिही हमर बर ददा हरस दीदी। हाँ भाई। आज हमर दोनों भाई के कारण कइसे करन? हाँ भैया। आज पूरा तोर जवानी ल खो दे दीदी। दीदी। आज भांटो घा जाते दीदी, आज हमन तीजा ले बर जातेन। हमर अंगना में ते एक लोटा पानी ल उंडाते दीदी, हमर घर ह पवित्र हो जातिस दीदी। भाई, आज मोर माँ बाप ह आज मोर कोरा म छोड़ के चल बसिस भाई। आज मैं शादी करहूँ भाई, तुमन ला कोन संभालही भाई? चाहे मैं कुंवारी रह जांव भाई, मैं कभू शादी नइ करंव गा। हाँ दीदी। दीदी। काई? सब बात ठीक हे दीदी। हाँ भाई। हमन बिहने कुन गेन दीदी। हाँ। त हमन बासी पेज नइ खा रहेन दीदी। एक आध कन बासी पेज होही त दे ना दीदी। भाई, ए परोसिन मन कथे, तुंहर घर तो एको दाना नइ हे बहिनी, तोर भाई मन आही तेला ते काला खवाबे, हमर घर भात बासी हाबे, तोर भाई मन बर लेग जा, अइसे कहि दे भाई। ले ला दीदी, जल्दी ला, भूख लगे। हाँ भाई। बइठ करन। हाँ भैया। ओ हाथ धो के आस का? हाथ धोआ गे भाई। हमू धो के आ गे। ये दे भाई। ईटा ना भाई। हाँ। ले ना दीदी, एक कौंरा ते खा ले दीदी। नहीं भाई, मैं तुंहर रहत ले मैं कइसे खाहूँ भाई? खा ले दीदी। तुमन खाओ भाई। एक कौंरा खा ले दीदी। भाई। खा ले भाई, खा ले, करन भाई खा ले, बहिनी तोर खवावत हवं। दीदी। राजा भैया खा ले, खा ले भाई खा ले, करन भाई खा ले, बहिनी तोर खवावत हवं, राजा भैया खा ले, खा ले भाई खा ले, करन भाई खा ले, बहिनी तोर खवावत हवं, राजा भैया खा ले, बहिनी तोर खवावत हवं, राजा भैया खा ले। ओहो। का हो गे? एकदम जोर से चाप दे। देख ना दीदी, ये दुकान पर आ गया। का हो गे भाई? देख ना दीदी, मया के मारे खवात हंव, कट ले अंगरी ल चाप दिस। ते काबर चापथस भाई? वाह दीदी, मैं नइ चापे, जानबूझ के। वाह। अपन खवातेच हंव कहिके ना, हमर घंटी के जात ले गोंदी त नइ चपाही का? त एकदम मुंह ल कोके सरी फारबे, त नइ खुसर जाही का? देख ना दीदी। ये भाई। काय दीदी? आज तो शनिचरी भाई, कतिक जान तुमन स्कूल जाहू गा? अरे करन। हाँ भैया। सही म का रे? आज तो बिहने च स्कूल हे। बिहने स्कूल हे। ए दीदी। काय? अब हमन खा डरेन दीदी। हाँ भाई। तहूँ खा ले दीदी। मैं खाहूँ भाई, तुमन फिकर मत करे। ते संसो मत कर दीदी, एक किटकिट ले अंधियार हे त एक दिन अंजोर होबे करही दीदी। हाँ भाई। हमरो बर बिहने आही दीदी। हाँ। लेकिन खा लेबे दीदी। हाँ भाई, मैं खा लूँ। चल। चल भैया, जल्दी जाबो। बड़ मजा आथे पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ मजा आथे। बड़ मजा आथे, बड़ मजा आथे जी, बड़ मजा आथे, बड़ मजा आथे जी, बड़ मजा आथे पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ मजा आथे पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ मजा आथे। वाह भैया, तैं मोला तन मन लगा के पढ़बे कहिके छोड़ के चल देस भैया, अउ मैं कहाँ तन मन लगाहूँ, मैं तो राजा घर के काम में जाथों भैया। भैया, तैं मोला पढ़बे लिखबे अच्छा करबे कहिके केहेस भैया, मैं अपन मेहनत मजदूरी करत भैया, मैं पढ़े ला नइ जाऊँ, मैं तोला पढ़ाहूँ भैया, नौकरी लगाहूँ, तभे जाके मोर मन ह माढ़ही। ए संगवारी, ए मोर पुस्तक कापी ला आज अउ देखे रबे। काबर? मोर भैया ला झन बताबे यार, काबर कि मोला जान डरही ना, त कुटकुट ले मार डरही। मैं लुका चोरा के जाथों मोर भैया ले, काबर मोर बहिनी के हाथ ला खाली करहूँ कहिके, काबर वो जितना कमाथे ना, ओकर ले ज्यादा मैं कमाहूँ, तब मोर भैया आगे बढ़ही संगवारी। मोला मंत्री पापा केहे हे यार, ते करन टंगिया लाबे कहिके, अब मैं टंगिया काकर घर ले मांगों? ए भैया, तू टंगिया ल देत जी। चल संगवारी, मोर टंगिया मिल गे, मंत्री पापा घर जाहूँ जल्दी। ए मंत्री पापा। ओए। ए टंगिया ला डरेंव। ला डरे? हैं? ला डरेंव। त काट मोर घेंच ला। वाह। जानो मानो कहीं वह बड़े जान पहाड़ ला फोड़त तइसे टंगिया ला डारे बाबा कहा। देखात होगा ये तो ला हों कहिके। ये डाले नहीं देखा सकते रे। त ओइसने देखा होगा। टंगिया ला डरे? हाँ, ये तो ला डरेंव। चल धर टंगिया ला, खेत डाहन चल। चल त। वो डारा खांधा मन ला पूरा फांकबे। अउ डोली में गिरे झन। नहीं गिराऊंगा, नहीं गिराऊंगा। हाँ, नहीं तो सबो धनिया लहसुन चपका जाही। नहीं चपकाएगा, चल जल्दी चल। चल त। चल जा, वो मन ला पूरा फांकबे बने। चक के फांकबे ना। ई मेर मन के ला? हाँ, ये मन ला सबो ला, वहाँ जात ले पूरा फांक देबे। हाँ, ले वो सबो डोली जात ले काट दूँ। हाँ, हाँ। है नहीं? हाँ। चल गा, जब से भारत में शिक्षा के अधिकार अधिनियम लागू हो हे, शिक्षा के अधिकार अधिनियम 2009 में लागू करिस और 2010 में जारी कर दिस, तब से हमार पूरा भारत में 6 साल से लेके 14 साल के हर बच्चा मन ला निशुल्क शिक्षा प्राप्त करे के अधिकार हे। ओमन ला निशुल्क पुस्तक मिलत हे, कपड़ा मिलत हे, खाना मिलत हे। आज करण 15 दिन हो गए स्कूल नहीं आत हे। ऐसे का ओकर ऊपर परिस्थिति आ गए हे, जेन में करण स्कूल नहीं आत हे? चलना चाहिए, करण का जाके पता करना चाहिए। पढ़ना लिखना ही मेन है, पढ़ लिख के अच्छा से नौकरी करना ही मेन नहीं है, अच्छा से किसानी करना है, धंधा बिजनेस करना है, ये सब पढ़ लिख के हमार देश साक्षर हो जाए। ऐसे हमार प्रथम प्रधानमंत्री प्रतिभा पाटिल हा 2010 में शिक्षा के अधिकार अधिनियम लागू करिस। तो चलना चाहिए करण के घर, काबर ऐसे स्कूल नहीं आत हे, जाके देखना चाहिए। चल भैया, अब्बड़ थकासी लग गे, हमू बैठ जाथन। या, नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। कहाँ जात हो सर? ते कहाँ ले आत हस मनहरन? मैं तो स्कूल ले आत हों सर। स्कूल ले आत हस? हाँ। देख बाबू, जतकी पन ते पढ़त हस, वतकी पन तोर छोटे भाई घलो पढ़ा लेते। आज 15 दिन हो गए स्कूल नहीं जात हे, स्कूल नहीं जात हे त नहीं जात हे, नानचू एप्लीकेशन तक ला नहीं दे हे। मैं हा कहाँ काबर नहीं जात हे करके तुहरे घर डहन पता करे बर जात रहेंव जी। कैसे बताथो गुरुजी, हमन ह दोनों भाई इही दाई बहिनी मन ला, अउ इही मोर सियान मन ला पूछ ले। हमन ह दोनों भाई कभू घर में रथे गुरुजी त खाथन, अउ घर में नी रहे ते नी खान, अइसने लांघन भूखन चल देथन। अउ वो ह तोर स्कूल में जाथे गुरुजी, अउ मैं बड़े स्कूल में जाथों गुरुजी। अब हमन दोनों भाई रोज के जाथन, अउ ते कथस 15 महीना दिन हो गे तोर भाई ह स्कूल नहीं आए कहि कथो गुरुजी। नहीं जात हे मनहरन, तुहर गरीबी ल जानत हों जी, ओकरे सेती कम से कम का ऐसे ओकर ऊपर परिस्थिति आगे करके मैं तुहर घर तक जात हों, पता करके आ जात हों ऐसे कह के। गुरुजी। हाँ। त कहाँ जात होही अउ कहाँ नहीं जात होही, ओकर रास्ता स्कूल के अलग हे अउ मोर रास्ता अलग हे गुरुजी। अब मैं का जानहूँ गुरुजी, फेर मैं इही तोर से निवेदन करत हों गुरुजी, मोर भाई ला कहूँ कर खेलत होही, कोई लोग लइका सन होही ते मैं बला के मना बुझा के मैं लाहूँ गुरुजी। हाँ मनहरन, लइका मन ला मना बुझा के, चुचकार भुरियार के स्कूल तक लाबे, अउ मारपीट करबे, झगरा लड़ी करबे त लइका मन बिचक जथे। अउ जब बिचकही ना त स्कूल जाना ही बंद कर देथे, स्कूल के नाम लेबे त तीर में नहीं होथे। तो ओला अच्छा से समझा बुझा के स्कूल तक पहुंचा देबे बेटा। मोला कथे गुरुजी। हाँ। मैं कक्षा भर ले अव्वल हूँ भैया, मोर ले अव्वल कोई नहीं है, ऐसे कहि के मोर भाई कथे। अउ आज उही स्कूल नहीं जात हे त मोला कैसे लगत होही गुरुजी? ओ हा पढ़ाई में अच्छा होशियार रहिस जी। ओ हा लइका मन ले सब ले टंच रहिस हे, लेकिन 15 दिन हो गए स्कूले नहीं जात हे, तब ओकर का विचार हे, का हे, कहाँ जात हे, कहाँ आत हे, त घर के बड़े भाई हे, त तोला मालूम होना चाहिए। लेकिन गुरुजी, हाँ। मैं तुहर से एक प्रार्थना करत हूँ गुरुजी, मोर भाई के नाम ला मत काटो गुरुजी, मैं तुहर हाथ पाँव जोड़त हूँ गुरुजी। हाँ मनहरन, तोर भाई के नाम ला नहीं काटों, ते ह ओला मना बुझा के स्कूल तक पहुँचा देबे बाबू। हाँ गुरुजी, है ना? हाँ गुरुजी, जाओ। हाँ, ठीक है, जाओ। हाँ। वाह भगवान, ते कथस करन मैं कक्षा भर ले अव्वल हूँ भैया, एकदम पढ़ाई में होशियार हूँ कथस। अउ आज महीना 15 दिन हो गए मोर भाई, अउ आज तक के ते 15 महीना दिन स्कूल गे नहीं है कहि के गुरुजी घर हाजिरी होगे कि हमर घर आत रहिस हे। आज तो तोर हाथ गोड़ ला टोरे बिगर नहीं छोड़ों करन, कहूँ कर हो लइका मन सन खेलत होबे ते। चल संगवारी, हम अब्बड़ आराम कर रहे न, अब जल्दी काटबो नहीं, मंत्री बबा खिसियाही हमला। चंद्रिका देशमुख के तरफ से 20 रुपए का सम्मान मिला है हमारे पार्टी की ओर से, बहुत बहुत धन्यवाद। कते डहन देखों भगवान, कते डहन खोजों मोर भाई ला, कते यहू डहन जाथों त यहू डहन नइ दिखे, ये बमनी बाट में जाथों त बमनी बाट में नइ दिखे। रहा तो भगवान, मैं ये कुम्हालोरी बाट में जाके देखथों, अउ उही डहन टंगिया बाजत हे, रहा तो टंगिया रूख ला काटत हे, ते उही ला पूछों मोर भाई ला देखेस का गा अइसे कहिके, जाथों पूछ के देखथों। ए जी, या मैं इही ले जी कहत हंव, तभे गुरुजी कहत रहिस तोर भाई ह स्कूल नइ आय, अइसे कहिके। त ये ह वह राजा घर के बाहरा नार में यहाँ रूख ला काटत हे। कस रे चंडाल, इही टंगिया में। ए रे! वाह रे, वाह रे बाबू, एकरे बर तोला पढ़ाय लिखाय हे रे। त मैं तोला पूछथों मुनीम बबा। हाँ। ए नानुक प्राइमरी पढ़इया लइका ला। हाँ। आज ते काम करवात हस। हाँ। अउ सरकार घलो कथे 18 साल के पर काम में नी लगाना हे कहिके। हाँ। त अइसने लोग लइका ल ते काबर कमवात होबे बबा? अउ स्कूल नइ गे हे, एक महीना होगे के गुरुजी हमर घर आय रहिस हे। सुनत हस मनहरन, ये लइका कस तो लइका ये गांव घलो नी होही मनहरन। ये लइका ल मैं कतको बारंबार बरजेंव, देख रे बाबू, अभी तोर पढ़े के उमर हे, तोर लिखे के उमर हे, त ते काम धाम में मत लग कहिके। त ये लइका का कथे, नहीं मुनीम बबा, मैं ह पढ़हूं लिखहूं, अउ मोर भइया पढ़ही लिखही, त आगू कइसे बढ़ही? तेकर ले मैं काम बूता करहूं, कमाहूं, दू चार पइसा कमाहूं, त मोर भइया के पेन कापी बा, कपड़ा लत्ता बर हो जाही, त मोर भइया आगू बढ़ही, अउ आगू बढ़ के कहीं नौकरी में लगही। अइसे कहिके बिचारा ह कमा कमा के तोला पहिनात ओढ़ात हे, अउ एकर बर ते टंगिया उबात हे। ये पहिरे हस कुर्ता ते काकर ए रे? ये जींस पहिने ते काकर बदौलत ए? ये टाई लगा हस ते काकर ए? पढ़त हस कॉलेज बेटा, फेर तोला नइ हे नॉलेज। ये बैग धरे हस बड़े जान ते काकर बदौलत ए रे? ए बिचारा कमा कमा के तोर बर बेल्ट, टाई अउ कपड़ा लेत हे, अउ ते फुटानी मारत हस। मोर से गलती होगे मुनीम बबा, ते मोला माफी करबे मुनीम बबा, मोर से बहुत बड़े भूल होगे बबा। सुनत हस मनहरन, मोला ते का माफी मांगथस जी? मांग तोर छोटे भाई ला, अउ लेग उठा के ते ह ओला। मुनीम बबा, अउ नहीं आज गुरुजी बताइस मुनीम बबा, हाँ। रिस खाय बुध ला, बुध खाय परान ला, मैं हा तड़े बड़े में मार डरहूं रे चंडाल कहिके मैं आ गेंव बबा। अउ ते अगर बीच में नहीं आते ते ना जाने का अलहन आ जाती ते बबा। अब ते कथस, मोर भाई ल मैं कहीं करों कथस, त ये धर टंगिया ल अउ जा काट डार रे भाई तोर भाई ला। नहीं बबा। करन, ये करन, मोला माफी देबे मोर भाई, मोर से बहुत बड़े भूल होत रिहिस करन। नहीं, नहीं करन। करन, भैया। ते रो मत मोर भाई, आज ते मोला माफी कर दे भैया, मैं तोला नहीं बताएंव भैया। आज मोर पढ़ई के कारण तोर पढ़ई ला बलिदान कर देस मोर भाई। करन, अइसने, अइसने, अइसने मोर छत्तीसगढ़ महतारी के कोरा में जम्मो भाई बहिनी बसे हन अउ जनम ला ले हन, अउ तोर जइसे अगर सोचना सोचही, अब मैं का सोचत रहेंव करन? मैं आज बड़े हंव, पढ़त हंव, तीजड़ बड़े जान स्कूल में, ते मोर ले अक्कल बुद्धि वाले कोई नहीं हे कहत रहेंव करन। आज ते प्राइमरी पढ़इया कर कतिक बुद्धि। अउ अइसने अगर तोर जइसे भाई सब घर जनम ले लिही, ते छत्तीसगढ़ में बंटवारा नहीं होय भाई। ये जे कोख ले पैदा ले हन, ओकर 36 टुकड़ा छत्तीसगढ़ में नहीं होय मोर भाई। करन। हाँ भैया। वाह भाई, अपन पढ़ई ला छोड़ के ते बलिदान करके आज ते मोर नौकरी लगाए के चक्कर में ते चलत हस मोर हाँ भाई। भैया, मैं तोला आगे बढ़ाए के प्रयास में हूँ भैया। करन, मत रो मोर भाई, दीदी देखत होही, आज सबेरे स्कूल गे हे, कइसे नहीं आथे, अइसे कहिके। चल जा, घर जाबो मोर भाई। चल भैया, जल्दी चल। भैया। हाँ करन। मैं काम करत रहेंव ना। हाँ। त मोला अब्बड़ गरमासी असन लगत, मैं तरिया नहा के आत हों गा। ते जल्दी आबे मोर भाई। हाँ भैया। नहीं दीदी अउ पूछही करन, ये कहाँ हे मोर भाई, अइसे कहिके। ते जल्दी आ। हाँ भैया। कहाँ दीदी वो? ये दीदी। आ गेन दीदी। ये कइसे एके झन दिखथस भाई, अउ करन ह गा? करन के बात ला काला बताहूँ दीदी, करन ह पढ़ई ला छोड़ दे हे दीदी। ते कइसे गोठियाथस भाई? छोड़ के राजा घर के काम में जाथे दीदी। गुरुजी हमर घर आत रिसे, रिसे रिस में मैं गेंव, ते बहुत बड़ अलहन हो गे रिस दीदी। का अलहन हो गे रिस भाई? मैं ही टंगिया मार परहूं कहिके, मैं ही उबा परे रहेंव, बीच में मुनीम आइस, त ओ भगवान बरोबर उही ह ओ जगह के समस्या ला हटाइस दीदी। भाई, मोर करन भाई ल ते खोज के ला भाई। ओ खोजे नी लगे दीदी, तरिया गे हे, नहा के आत हों भैया किस, मैं बला के लानत हों। ए करन। चल गा, मैं हा रायपुर गे रहेंव मंत्रालय, मंत्रालय में गेंव तो साहब कथे, मनहरन के ज्वाइन लेटर है सर, उसको ले जाओ और वहाँ ले जाके दे देना, ऐसे करके दिए हैं। तो चलता हूँ मनहरन के घर और जाके उसके लेटर देकर आ जाता हूँ। चल संगवारी, मैं नहा डरेंव, नहीं मोर भैया अउ दीदी खिसियाही, जल्दी जाहूँ जी, जल्दी। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। कहाँ जात हो सर, अब्बड़ जल्दी जल्दी में जात हो? कहाँ ले आत हो करन? मैं तरिया ले आत सर नहा के। तरिया ले? हाँ। मैं ह तुहरे घर जात रहेंव बाबू। काबर सर? तोर भैया ह नौकरी के फारम भरे रहिस होही ना। हाँ। तो रायपुर मंत्रालय गेंव ना, तो ए लेटर दे हे, एला दे देबे करके। तो का के सर ए ह? ए हा ओकर नौकरी के लेटर हे, ए हा ज्वाइन लेटर। हाँ, हाँ। पुलिस के नौकरी बर भरे रहिस होही ना, उही ज्वाइन लेटर हरे। देख बाबू, ओला गंवाबे वंवाबे मत, ओकर भविष्य के सवाल हे। हाँ सर, नी गंवांव मैं। अउ जाके तोर भैया ल दे देबे। हाँ सर, ले जल्दी जात हंव। हाँ। ये दे संगवारी, मैं कहे रहेंव मोर बहिनी के मेहनत अउ मोर मेहनत एक्के रंग लात संगवारी, काबर ए भैया के मोर नौकरी के आर्डर आहे, जाहूं जल्दी बताहूं। दीदी वो, ए दीदी। काय भाई, काय? देख दीदी, हम अब्बड़ खुश हन आज वो। ते काबर खुश हस भाई? पैसा पास भाई? वाह, कहाँ पैसा गा? ये दे तोर नौकरी के आर्डर आहे। या, ये वह 12वीं पढ़त रहेंव नहीं। हाँ। त वो पढ़त पढ़त अइसने बटालियन में भर दे रहेंव। तेकर हरे ये पुलिस के नौकरी हरे। बने थे भैया। मैं अइसन मुर्दा रखे बर मैं नी जांव। ए दे दीदी, देख तू दीदी। ते कइसे गोठियाथस भाई? आज मोर भाई ह नौकरी लगही कहिके भूख लांगर रहि रहि के हम तोर पढ़ा हन भाई। आज एक दिन गरीब हन, एक दिन अमीर बनबो कहिके हम सोचत हन भाई। अउ ते नौकरी के आर्डर आहे, अउ ते नी जांव कथस, तोल जाए लगही भाई। जा भैया, ते हमर मन के संसो फिकर झन कर गा, हाँ ते तोर नौकरी ल कर। देख करन दीदी। काय भाई? मैं तो जाए बर जाहूं। आज 14 तारीख, आज आखिरी हे दीदी। हाँ भाई। तो जाए बर तो जाहूं, मैं काबर नहीं जाऊं कहत हूं। एक तो हमन मरे जिए बर ए चिरचार में तीन भाई बहिनी हवन, अउ इही गांव का आश्रय में जियत हन। एक तो दाई ददा ल नहीं जानन, त मैं तुहर बिगर में देश परदेश में कइसे रहूं कथों दीदी। नहीं भाई, ते ओतिक के बात ला मत सोच भाई। कइसे करन? हाँ वो दीदी, जा भैया, ते हमर मन के चिंता फिकर झन कर गा, ते अपन नौकरी में जा भैया। करन। हाँ भैया। त जो भी हमर घर अलवा जलवा कपड़ा लत्ता हे भाई, तेला जोर दे, अउ जोरे के बाद अउ मोर अभी विदा कर मोर भाई। हाँ भैया, मैं तैयारी करत हूँ गा। ए ले भैया। भाई। हाँ दीदी। ये दे रक्षाबंधन के काली तिहार हे भाई, मैं तोर हाथ में मैं राखी बांध देते हूँ, त ते ह जाबे भाई। वाह दीदी। करन। का भैया? देख तो आज हमर बर सुख बरोबर सावन महीना आगे मोर चिरचार में मोर भाई। हाँ भैया। दीदी आज रक्षाबंधन सावन पूर्णिमा के तिहार हे कहाथे। हाँ। देख तो हमर जतिक चिरचार ले बहिनी मन ह अपन ससुरार गे हे, हाँ ते मन कतिक लगबग, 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 लगबग दौड़त आथे। हाँ भैया। काबर आथे मोर भाई? राखी बांधे बर भैया। आज मोर भाई हा, आज मोर नाम से उपास होही, आज मैं ओकर कलाई में राखी बांध दूहूं, अउ आज मोर भैया ह मोर जीवन भर बर रक्षा करही, अइसे कहिके देख तो हमर बर कतिक पावन दिन हे करन। हाँ भैया। आज पूरा भाई बहिनी के अइसन अटूट बंधन तिहार हे। धन हमर भाग हवे, धन हमर तकदीर भैया। हाँ आज भैया। चिरचार में जनम ले हन मोर भाई। हाँ भैया। ले दीदी। आगे सावन भाई मोर, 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 आगे सावन भाई मोर। सावन के पुरवैया लगे मन भावन, बहिनी हा बांधत हे राखी मन भावन। सावन के पुरवैया लगे मन भावन, बहिनी हा बांधत हे राखी मन भावन। बांधत हे सुमता के डोर, आगे सावन भाई मोर, आगे सावन भाई मोर, आगे सावन भाई मोर, आगे सावन भाई मोर, आगे सावन भाई मोर। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।